काहो काका बोलो ना। आज ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल के जन्मदिन बा। अरे बाप रे बबुआ रे, ई तो बताई कह तारे दिल जीत ले मर्द बाबू। तब 20 कोइला हो बर्थडे। मैं खूब 20 कइले बनी, दू बार 20 कइली हो। माने खाली 20 कोइला की आशीर्वादो तो ला के खूब तरक्की कर। अरे बाबू हमर बहुत आशीर्वाद देले बनी, अपने माने खेसारी बबुआ का आशीर्वाद न दे। देले बारन भाई खूब आगे बढ़त, और आगे बढ़त। एगो और चीज देखनी है मर्दे। हां देखलो हो। एगो दिल को बर खेसारी बबुआ जीती हमरा न के बुझा। हां देखलो हो। ए हाउ लइकवा सा का नइखा रखले अनाथ आश्रमवा में। हां बाप रे बपुआ बर्थडे के मनैले रे बबुओ हर एक साल ओ में जाके ओकनी को लागबा आ सब के केक खियौले बड़े कनी से वादा कइ दे कि तनी के जीवन में और कुछ हम करे। हां हां माने आवरी काका कुछ माने ओकनी के भविष्य खातिर मर्दे या कुछ देबो कोइला साई। ई कूलर बंटले। हां गर्मी होता गर्मी कूलर बंटले ओके बाद पूछले बबुआ जंची तो इन लोगिन के चाहिए हमरा से कहियो लोगिन दिल खोल के। बाप रे बाप भाई करेला मदद रे मर्दवा। तो धन के कमी बारे बाबुआ। अबे काहो बाबा तू बताओ खेसारी बबुआ कतना निमन काम करत है। बहुत बहुत मान लो एसी ओसी के काम लगी तू हो लगाइए देते हैं और लोग के बर्थडे आवेला। अरे बाप रे बाप नहीं पता ना चले कि बर्थडे भाई वैसा बात नहीं पता लागेला लागेला वही ना अच्छा उनका बारे में कहता तो रहो वही में झोलल फुलहल पता लागेला बाप रे उनका शोर हो जाला। बबुआ दिल जीत ले रहते। अब तो ये पता बर्थडे मनेला अब किए बार 1 जनवरी 5 जनवरी के नुरल और ना देख ले ए हेमा अंगुरिया ए बाकी डिजाइन जानो त मार बहुत डिजाइन है खूब कलाकार हो जावा। बताओ केक खाए के तो गुंडा गुंडा। अरे बाप रे बाप लेकिन खेसारी भैया कुछ कहता का हर एक जन्मदिन पर अनाथ सन के सेवा करेला। बहुत सेवा करे रे बड़े अनाथ आश्रम सही होते। हां तो उहे नु रखले बड़े मर्दी उनकरे हो गरीब के सेवा माने करेले। एगो जो मास्टर रहे सही त ओही में हम देखनी है न्यूज़वा में रहले हनु उनको के का दू वादा कइले ह। हां वादा कइले ह। हां वादा पूरा कर दी है। अरे कर दी है। अच्छा अंकुश राजा बियाह कइलो सब लोग लड़की सन के गाड़ी ओए गारे को बाई के पहुंचल हो सारा जन तो स्टारे बालो बताओ ना हो पहुंचल तू बाड़ा को होता रहो ना तू बताओ मोटरसाइकिल मान लो काका हमें कुछ गुप्त दान भई रहे बे गुप्त दान भइले रहे लेकिन 11 को जोन मोटरसाइकिलिया केहूंगा मिनिमम आज के डेट में मोटरसाइकिल 11 लाख का 11 लाख से ज्यादा होई। हां और मोटरसाइकिल देले होई है तो ओकर पते नहीं के आई बी नीचे से पैसा देले ना होला ओकरा गुप्त में कहाला। आई अंकुशो राजा के माने कहे के पड़ी आशीर्वाद दो पहले ओ लोग के। आई ओ लोग का आशीर्वाद दम जब बबुआ बड़ी निमन तू भाई काम कर खूब आगे बढ़ल लोगन पद गाय थी सब तार लोग का सामान छू संसद विधायक बनल लोग। हां ना नेता में मत जाय दो लोग के निमन आदमी बालो। हां नेता ठीक है नेता ही कोनो बेकार काम बा नेता परिता बनल बनी तो काका माने कुछ तो कर ई विचार सही बा कि चोर चुहार जोन बनत रह सब बिलवाइए देता रह खत्म कर दिया तेरे मर्दे। चलो काका आइलो चलो दरा हां हटावी सब काहे कर देता रे हम ना छुई ले पवन सिंह के आदमी हुए कि दारू पी है ले जाओ सब पवन सिंह के आदमी का दी हो चलो सब हमरा मत चलो काका एक बार तनी 20 कर खेसारी भैया के। खेसारी बाबू जन्मदिन तेरे के मुबारक हो खूब आगे बढ़ो तरक्की करो।